बिना अनुमति के करे हावे आम सभा। ये हरे कवर्धा के विधायक, जो भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी हरे, विजय शर्मा, जेकर खिलाफ ये शिकायत होए हवे। कवर्धा म भाजपा उम्मीदवार विजय शर्मा के खिलाफ बिना अनुमति आम सभा करे के मामला में शिकायत दर्ज कराए गे हे। उनकर खिलाफ विपक्षी दल डहार ले यहू शिकायत दर्ज कराए गे हे कि उनकर भाषण से दो समुदाय के बीच म सामाजिक शांति बिगड़े के स्थिति बन सकत रहिस हे। ये मामला ल देखत पीसी कोरी के शिकायत के आधार पे जिला निर्वाचन अधिकारी डहार ले विजय शर्मा ला चेतावनी के साथ नोटिस जारी करे गे हे कि उनला जल्दी ही अपन जवाब प्रस्तुत करना चाही, वरना जिला निर्वाचन कार्यालय डहार ले उनकर खिलाफ एकतरफा कार्रवाई करे जाही। ए मामला में विजय शर्मा के जवाब के आधार पर अभी जिला निर्वाचन अधिकारी ला कार्रवाई करे के इंतजार करे जात हे। संगे संगे कार्रवाई के पूरा जानकारी भारत निर्वाचन आयोग ला घलो भेजे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।